ना जाए रे कुछ हो जाए ना जाए चोल घर दोपहरिया भइल बा तो का हो गइल बा तो छाए बा न हमें जे जाए जे रब मलाई किन के घर चाटते तब जाए अबे ना जाए तो अकेले रहबिए जवा ना और कुलास खेला बेजे लकी सब कबड्डी तू जदी कि ना घरे ना जाए कोई ना जाए रे भतर कटन खाली मारता अरे छिनो सोतिया धक बेलवा दुहलब जानो तो ए जे रह खाली नटंकी कतरू तो ना जाए के ना जाए हम गो का बोल तारू इतना सास होई त ना बोलब सास तो हम का पर पुछर के मुता बुबा कौन ना जाए तू ए जे रहबी हां ना जाए जे खेल किनरो तबाह कइले बड़ू हमरा के अरे जो रे ना जाए रे अरे रानी मरे जे हम जाता नहीं जो छिया तोरी तू भाग निकल तो माइक बता खोजो मारो नु एक तपर के ठीक है देखो हम हाथवा उजी कहते चल सुतते चल जेबे जस जान तो भोस हो जाइबो छिनरी तरह से क्या बोली रे तू छिनरी मत किया रे मत की भैसिया अरे गोभिनिया रे ना जाए इजे खेल क्यों हम के रोक दियो हैं हम के हल्का जान ता घुसाव तोरो सॉरी ए बहिनी की हो रे चभोकन पांडे के घर केने बा केवन चभोकन पांडे उतना छसुर में बा ससुर में हां ए बड़ी देखो पूरा हमारी पूरा गांव चौघट गइनी का काम बा रे काम बोल का काम बा एगो लेटर आइल बा कोसो लेता अरे कोनो बताओ तनी कौन विभाग से आइल बा मास्टराई के नौकरी के लेटर आइल बा लेटर नौकरी बाबा चभोकन पांडे के पुत्र का नाम है राजा के वाइफ के नाम है नेहा कुमारी जो कि उनका मैं हूँ मेरा ही है आपका है देखिए आपके पूरा गांव में खोजत रही मिल गई नहीं ना का लिखा है इंग्लिश में रे 20 रुपया दी है ये सिग्नेचर को दी सिग्नेचर कैसे होली अपना नाम लिख दी हमारा नाम अपने से लिख लो मास्टर जी हमारा नाम अपने ले लिखेलन ये महाराज आपके शिक्षा विभाग में नौकरी लगे आपके साइन ना करे किसी तो बोला हो हाँ सुनिए आओ ए मध्य ना तहार नौकरी लागल ना हमार लागल हम तो हाँ बोल उतना मेहरारू के पढ़ैनी हम ओकर लागी कि ना लागी का होई हमारा नौकरी के फैन में पढ़ हम तो न पढ़ल न लिखल न लोकल पर पत्थर रही हम तो हमारा नौकरी कैसे लगी पढ़ले रहता नौकरी पौले रहता तो आज हम ऐस ले रहती ना तो ना पढ़नी ना लिखनी ना नौकरी लगल तो तहार नौकरी काहे ना लागल सर तू तो पढ़बे कैले पढ़ल है तहारा के हम तो हमार किस्मत में नौकरी ना रहल तो ना लागल अच्छा किसे मौगी के उतना लाख भीड़ के हम पढ़ौले बानी ओकर तो बुझाता कि लाग जाई तो भैया हम शंकर जी के पैदल जाइब सावन में अच्छा हाँ तो का नौकरी दे दिहन तारा पैदल गइला से ना लाग जाई पतोहिया के तब रे अच्छा के लाग जाई तब कहतनी पैदल जैती हम अब वो तो हौ कांडवा नान हो जी हां मौगी के मर्दा पढ़ा देले आ भाग गइल हो रे ना ही ओइसन हमर पतो है ना ये बचवा ओइसन पतो है ना ये कि भाग आ जाई नौकरी लाग जाई ओकर तो अब उहे तो उम्मीद में भइल बा हो अब का जन का होई कोनो लेटर ना आइल हो ना हो अभी तो जे हम बटले बनी कहां लेटर आइल है तुम मर्द तू एजा रहे ल कहत ना बड़ो तो पता करी हो लेता है मेरा नौकरी आ गया नौकरी मास्टरी में फार्म भरे था लो एकरो लाग गई देख लू कबो जिंगरी में तो निकलना लगी 60 में 1000 महीना कमाएगा कौन ची में लागल रे बच्ची मास्टरी में हूँ पढ़ा रही हूँ होल स्क्वायर 20 पर छेद बा लो ये सारा एकर नौकरी लागल तहार ना लागल पूछ के देख लो एक से आवत रे पोस्ट मार देल बनी ए बाबा ए बाबूजी तब काम गबड़ा तो हमार वाली के का होई मिठाई बात तो चचरा में नाच दिया ये चोरी पहन के है हम नहीं कुल कर ले सवाल हम पूछी हां पूछ पता नहीं मान लो कौआ कान लेके जाता तो कौआ के पीछा दौड़बू की कान के हां कान काहे के लेके जाए मूस लेके जाला सो कौआ मूस लेके जाला हां कौआ मूस लेके जाला कान थोड़ी लेके जाला कौआ तो सही बात मूसवे लेके जाला लेकिन एगो कहावत है कि कौआ कान लेके गई कहावत हम कहावत थोड़ी लिखते हैं उसमें तेज बिया ही चलते कर लाग गई नौकरी और पूछो ए सुनो कहां से तारा के आइल हो खुदे जाके लाए थे पोस्ट ऑफिस ले
ए बाबूजी जान तू पता कर के हमर मौगी काई और ये ठीक है मिठाई कहत बाते आया सामसी चाचा घर में हाँ। तू चोली घाघरा पहन के मजीरा गाल अरे का को कैसे बोल दे चोली घाघरा पहिर के आदमी जाई रे कराथु में सारा चोली घाघरा पर ध्यान गेले ई ना ध्यान को नौकरी लाग गइलो ई त ध्यान बटले बा त नौकरी लागे त का करी सरऊ तू रह जम पता क के आवत नहीं आओ आओ पाता कके आओ तो आखिर हमार काहे ना लेट आइल मेहरा रुका हो एकरो नाउ नेहे ह न हां आइल होई ओकरो आइल होई तोर मौगे के नाम नहीं है हका रे हां माओ तनी पता लगा के आओ तो देख तो बतावा ना सरवा एकर कैसे लागिल हो पागल सन का है नौकरी अच्छा आओ त पता लगा के माता अब हया तना धूप भइल बा का कहे के हाय ओ पावर है जैसे शुरू है जैसे खत्म इटा रे अरे और बैठले खाएंगे जी पूरा पाका महल पिटाएगा घर में तो बताओ का हो काली ले नौकरी के फार्म में साइन हुआ है मोहर मारा है इस पर देख रहे हो काली का 62,053 इतना 1,000 रुपया मिलेगा हमको नहीं तो नहीं पढ़ा लिखल का से नौकरी लग गले पूछ सवाल पूछ रहा तो देखी तो कहां से ले छिन खबर के ना मिले है कनियो से हमार नाम नहीं के देखो कुत्ती कुत्ती का मिनी देखते नाम बट तो नाम ना हो रुक देखो तानी एने ओने से खाली घूम घूम के तो ले बाबू है के को नाम हो मरे हो दे अब नौकरी तू लग गोबर का छबू काला गोबर का छोड़ आय तू नौकरी के बता हम गोबर का छ हम आराम से खाइम ना काय को खैबू पतो करेली सन नौकरी त सास खाली सन माई के दे माई के चली तो अरे वाह क्या करा गया घर में घुमा रहे हैं आप लोग हां यो रम नहीं तो ये जरूर कान को के पुलिस आ गई का ना हो चचिन कर नेहा नाम हो मेरे हाथ देखिए हस्ताक्षर कर ले मैंने साइन कर देखा तो नहीं है हां हां साइन ये तो औरत है देखो कलई तरह से न ई गेम भइल बा का कहले बे सर जी का कहले बड़ी सर जी ना कहीं हम 64 डाक पोस्ट के मुंशी हैं एगो इनका से लेटर लाइल बड़ी कोहा तानी काहे छिन के आवते तो नौकरी लगा नौकरी बा खाली हमरा के गदिया के मारतिया तू तो जानते वाला में हमनी के 10 गांव में बाटे के रहेला घूमत घूमत दुपहरे में माथा कुआ गरला पैसा देबो सोना पैसा दो जल्दी बाबूजी निकालो हो देखो दे दीजिए ई केहू के कागज फाड़ दिए दादा मोबाइल ले लो आयो दादा ए भैया देखा जा ए जी सेव चाहे चाकू पर गिरे चाहे या कुमार चाकू चाहे सेव पर बढ़ले बड़ा नहीं कोई के लेटर कोई के दे तो हमार मेहरा तरफ पूछला में मरद के ना हो तक पढ़ा लिखल है ठीक बा गैरी सर जी मरना सर जी गइया के भाग गई हाथ लगा मैं ये नौकरिया बाबू के नौकरी पाई हो अनुकंपा पे बढ़ो हां यही के अनुमक्का अनुकंपा वाला हां हमारा के 40 रुपए दे दो जा 46 रुपए कौन 40 रुपए पैसा दे वाला काम के लिए बढ़ो न जगला सारे वाला काम के लिए बढ़ो तू अब ना कुछ आई तो धके दबा दे नकिए में हां अच्छा चलो हमन के डेरा पर चलो जल्दी बाकी अपन पतो के समझा दी का करिए बाबू हम एकदम परेशान बानी एकरा से हम ए भैया ए गौवा में न सुनो नौकरी लागे में रहू कोई कत मोबाइल ए गौवा में सुनो तने एगो बंडवरू बड़ा पागल और के देखाओ ना कहां दिया खुश तो ई है काहे बाबू ये दादा हां मनो ए भैया इन घरे डर तुम कहीं तो छोड़ दे रे मारे करे केहू के मारे तू ही घूस जरूर काम जाए कर बाबू, दे हाउ ने है के देबे के तो होई ना के तो हो करा के दे दल ब्रो ए भैया इन करे बचिया तू ठीक बड़ी इन करे डर से हम बाबू के दादा कोट ए हैं हम बाबू के दादा कोट रही तब बाबू के लहर तरफ भीख मर गई लोग हम लागई नौकरी मिल गई बाई हमरा कहलिया के जीबी ए मैडम हेलो कब लोग तक जा रहे शाम को पूरा फोर्स के साथ आएंगे आपको घर को उठवाएंगे ओसन को फसर का हम अपन साया में रखते हैं तो चलते घर टूटी ना कंपा में लगा हैं? भाग में ले तू खाली हमरा के उबिया के न रख ले बी समझा के रखी जी ना तो ओकरा बदल में रहू मत काना जी कहियो हमरा हाथ है हमरा पतो है चले के भागत रहियो तू खाली एकरा वजह से नु सब कहानी बनता हम जानत नहीं खाली नौटंकी घर में करता रे हम जात घर फिर देखिए बैठा रे आवत नहीं हम